भैया संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आशा करत हूँ कि आप सब बढ़िया हो, मस्त हो, मजे में हो। संगवारी हो, आज के मोर मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत है, अभिनंदन है। और मैं हा बताना चाहत हूँ कि खास करके हमर गांव देहात में रहने वाले हमर दीदी मन बर, जो मन घर में रहकर भी कुछ करना चाहते, तो बिल्कुल घर में रहकर भी आप मन पैसा कमा सकते हो संगवारी हो, आत्मनिर्भर बन सकते हो। तो दीदी मन जितना भी हमर मोर ब्लॉग ला देखत है, ये मिनी ब्लॉग ला देखत हो, तेकर मन बर हरे। तो अगर जैसे घर में रहकर आप मन पैसा कमाना चाहते हो, तो बिल्कुल आप मन पैसा कमा सकते हो। और जैसे कि आप मन सिलाई है, पार्लर है और फैंसी है, साथ में कपड़ा के दुकान भी है, साड़ी रख सकते हो। तो बहुत सारा ऐसे काम है संगवारी हो, जो मन घर में रह के आप मन पैसा कमा सकते हो। तो बिल्कुल आगे आओ दीदी हो, जो हमन नहीं पढ़े लिखे दीदी मन, ते मन भी ये काम ला कर सकथे। तो बिल्कुल आप मन ला अच्छा लगे होही मोर वीडियो, तो बिल्कुल लाइक कमेंट जरूर करू संगवारी हो, बिल्कुल कमेंट करे बर मत भुलाहू और सब्सक्राइब जरूर करू, काबर कि जब भी मैं वीडियो डालहूँ ना, तो आप मन तक पहुँच जाही। तो